মোবাইল কিনিবা? বাসা তাকে তো না রে দা। হ্যালো, আরে মাই কহত নিনু কি ওই যে মত কর দবাই আমরা কে পটনা বনারস করাইলু দবাই কহনি নু কি আমার উমর হয়ে যায় তুম খুদ পাতে লাগ আজ নু আমার উমর হয়ে গেল বেটে আজ মাই হম পদনি হ জান দিয়ে মসি তো ধীরে ধীরে পাতে লে ওকর ওসে বেশি হম পদলে বানি জান দিয়ে। আরে মাই জানতড়ি বাবা কে তো পাতে হম দেখলে হি না রানি হ্যাঁ লেকিন তোরা কে দেখলে রানি হ্যাঁ মসিও কে দেখলে রানি লেকিন হম সবসে জ্যাদা পদলে বানি জান দিয়ে আজ হম বহুত খুশ বানি জান দিয়ে বহুত পদলে বানি আচ্ছা সে জান দিয়ে কা বতাই। আরে ফোন রাখ পদলে বালে মারি আপনা মাইক সে তোর মা কোশন পাদে তোর মসি কোশন পাদে লে পাদা লাগা বড়ে কি কা রোগ মিলবে কা রে চুপ রে না কেমন দিন কে বাদ হম পদলে বানে সে তব বতি হু না দেনি না খুশি কে বান্ত খুশি কে বাদ বা খুশি আমার হাতা নি পাদে লে তা মাই আমার হাতা না পাদে লে ই কোন রে ই কা হাতে তা সে কো চিমা লেবেন তো আনি তলে পাদি দি হলি কেতনা ভখটি কইলা কে বাদ কেতনা ডাক্তার কে চেক কইলা কে বাদ আজ হম পহলি বার পদলে বানে তে তব তোর রোগ লাগা রে কহত তানি কাহে তার বাসা তা পড়ি বাসা তা পড়ি एक दिन अब बताई हम कब ऐसे हो गई नी चल जा दे 22 बजे को हो गई नी 22 बजे के बाद पतले बनते ना होगी चुमल ली है मोबाइल के ना रखने नहीं हां देखो दे मोबाइल बैक है ना अरे रे हो खता हेलो दीदीया अरे दीदीया नु आज पार देले बानी आइए खला ना दूध वाला पतले बानी माइयो से बतैनी हां मौसी से बतैनी हां तनी तनी फोन लगाओ तो कुल फुआ हुआ था। अरे हाँ आज बहुत खुशी के बाद बाद हम पदले बनी जान जी है। अरे बाप रे बाप हुआ हो कहा मत आज तू दवाई करा तो रलू जानू इतना भकोटी भगा तो रलू जा आज हम पदले बन जा ये खला ना दूध दू बार जान जी है। हाँ सही में मजाक करते नहीं क्या फुगा भीरी को हता या मौसी भीर को दे मेरे सुहाग रात है बारा तनी चुमा ली ही तो जस ले तनी दी पादी देती या तहा सुहाग रास नु सबसे बड़ा हमर पादल बटे बक पता बा अब कादना दिल्ली बनारस मुंबई ओ काली माई के हां डुमरे जनी माई तो डुमरा के काली माई तो हो जोन दीपक दुलरो बा नु उनकर काले बे नु माई की बुची हमर पादल लागी न तुमकर प्रोग्राम कराए पादल में गो नहीं गावेले ना हां पादल में ना गो निमन निमन गावेले लेकिन भखोटी कइल बा नु कहां कहां तो भखोटी कइल म एबरा बताओ हमर भखोटी सुन कहां कहां डुमरे जनी माई तो